बिया में इतना घास हो गइल बा ना कि पानियो दिया तो घास की जरूरत नहीं के बतावा है। बियो एकदम सूखी गइल बा हो, बियो सूखी गइल बा। देखो तो मोल इतना घास में जाम गइल बा। ए भाई लइकावा के आज बहरो जाए, देखो ना हम यही में भुलाइल बनी। चला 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 पहले लइका के बाहर जाए के बाटे, 10 बजे गाड़ी भी गाड़ी धरावे के बाद लइका के का जाने तैयारियों कैले भी है कि ना। अरे टूट जाइए दो दे। इस सारावा ना नारी काट के पानी भरौले बना सा, इस सारावा नारी काट दिले बना सा है ना कि आदमी बूढ़ पुरानिया गिर के यही जब मर जाओ। पानी भराओ तो ना तो भरत नहीं खन सा, यही जब बूढ़ पुरानिया के मुँह हन सा। अरे राम राम, एगो तो गिर गई बुझा तक पिछवाड़े फाट गई। एगो करियाई बिया ना, एक बियाह ना भइल ना, एकदम लइका के नाश कर दिले बिया। वो बेरी टिकट बनवली कितना मेहनत से तो गाड़ी छोड़वा दिहलस। लागत ना कि एहू बेरी का गाड़ी छोड़वा दे, का जाने कुछ पकौलहू बिया के ले जाए के कि ना। लेकिन ये बेरी के गाड़ी लइका के धराई के माना, जीव ना छोड़ मोकर। बेरी का गाड़ी धरा के माना मोकर अपना। 4 गो कौवा के आगे खड़ा कर दे बना तो बुझेबे ना करी कि मेहरारू हुई करियाई ना। लइका के बड़ावा वो करियाई पर दीवाना हो गइल बा। बड़ावा वो ए बाबू जा तनी घरे कोनो चीज के तकलीफ ना होके के चाहिए। बूढ़ पुरानिया बाड़न बाबूजी, उनके समय समय से खाना पीना देते रहिए। दूसरी बात तनी दू शब्द बोलबो करिहन त बर्दाश्त करके रहल जाला। ऐसे कि बूढ़ पुरानिया बाड़न ना, जीवन चीज कहे कोई मंगाए कोई तो प्रेम से उनका से कि बाबूजी हई ले आई, हई काम बाटे प्रेम से कहबू तो कुछ करे, ठीक ना। मान लो कि बूढ़ पुरानिया हर एक चीज के उनके विशेष रूप से ध्यान देते रहिए, ठीक ना। अब खेत बाधाई घूमे वाला के बा उहे ना बाड़ा, दूसर के बाटे। देखो तो टाइम हो गइल बा, निकली हम। जैसे कि बाबूजी अभी आइलन कि ना आई हो। बाबू ए बाबू बाबू हां हो गलो तैयारी बाबू। चला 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 गाड़ी का टाइम हो गई बाबू। चला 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 निकला निकला जल्दी। तो नहीं हम, ठीक ना। बढ़िया से रही हां, कोनो बात होई तो फोन ऑन करत रहिए, ठीक ना। ये वो चिल्ली लाता ना दुआरा बसे, ठीक बा। चली ना। अरे पागली चुप रहो, कार होती है फिर 2 महीने में आही के ना बा। खुद हमार मन नहीं खेलागत हैं बाबू। यही तो सागुन के टाइम रोए लगबू। चलो ए बाबू उठ बैठ। जाता नहीं हम, ठीक ना। कोनो बात होई तो फोन करत रहिए। दूसरी बात ई भी टाइम हो गइल बा, रोइया धोइया जान, ठीक ना। चलो रोइला से कुछ नहीं के तू मतलब, ठीक ना। हम फिर तो हमरो के नहीं तो छूट जी ट्रेनवा ना तो दिक्कत हो जाए। चला बाबू चला चला अंत लेट होई। चला बाबू द बैग वाले ले बाबू। रहे तो ठीक बा ना द हम बैग ले ले। बैग बाटे भारी लेके जे हो दे ले जाए के पड़ी। चलो भैया ठीक ठाक से काम धाम कइल जाला बाबू, ठीक से काम धाम कइल जाला। ढेर मेहरारू के चक्कर में ना रह जाला बाबू, ठीक ना। काम अपन बढ़िया से कर जगह घर द्वार कुल बना ही के बा। बढ़िया से अपन काम धाम कइल जाला, ठीक ना। हाँ ढेर मेहरारू प्यार जाला। ए बाबू हम देख रहे पिकअप तो आ गई। अब तो हम तो के धराइम ना तो हमके तो के लेट हो जाई। बाबू जल्दी से ने तू निकल, तू निकल निकल निकल। ठीक बा। खुश रह बाबू, खुश रह। हर दिन घूमत रहल, हर दिन आवारा नियर
घूमत रहल ये गांव से वो गांव में। ए तो जाई तो तू पैसा कमाई ना। कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक 6. ये बजावती है का ये ना ना तन हम रुको नाच ली। का रे तू एमे नाचा तड़ी? कहाँ नाचता नहीं बाबूजी देखनी है। हम तो के देखली है ना। हाँ बीजा बजा के नाचा तड़ी। झूठे बोलब का बाबूजी। हम का तड़ी तो के देखबे ना कइली हां कि नाचा तड़ी। लइका के भेज के जे डांस कर तड़ी। डांस करे करियाई रे डांस कर तड़ी। हाँ हम हो जैसे हक सब पियासा आवत नहीं रास्ता में बैठ के रोते आवत नहीं। तू हेजा डीजा लगा के अब बीजा लगा के तू डांस कर तड़ी रे। ये का कहता नहीं आप का बाबूजी ऐसा ही बोला तनी खुद हम मन नहीं खिला चल बोल मैंने छोड़ के था। रहो पहले लड़का के फोन करे दे। बोलिए देख को नहीं होई। रहो पहले लड़का के फोन मिला दे। हेलो। हाँ हेलो। हाँ बाबूजी गोड़ लगा तनी। अरे खुश रहा बाबू खुश रहा। कैसन समाचार बा? समाचार कुछ ठीक है बा बाबू अपने बतावा। अपन ठीक बा हम। अरे तो ठीक बा बाबू। अरे भैया तू का हम बतलाई। का हो गलो? तबियत ठीक बा ना? अरे तबियत तो ठीक है बा। अरे हो तबियत ठीक कैले भी ऊ ना एगो छोड़ के गइला। का भइल? छोड़ के गइल बड़ा हमरा के नाश करे खातिर के ना भैया। आ तो बतियो बताई बा। अरे भैया जहिया से गइला तो के 1.5-2 महीना गइला भाई। उ बीजा लगा के हो कहे रे का उ तो ही से नाच करती है नाच। ए बाबूआ हाँ अबे कहिया ले आवे के बहो? अभी तो काहे हो जा गइल? घरवा से खेदे ला जाइल बन तो बोलावे तोरा। अरे भैया हमार मन अब नहीं खेलागत। ऐ देखा तोरा कुल कटिया पिटिया के दिन हो गइल। हम बहुत थाक जातनी रे बचावा। अच्छा ठीक बा वही तरह तरी कमे करी है। अरे का कमे करिए बाबू तो जल्दी तनी चलिए ह। अच्छा हमसे पैसा के बात कर। हमसे बोलावे वाली बात मत कर। अरे बबुआ पैसा के बात नहीं करे। हम थक जातनी रे एकदम बूढ़ पुरानिया हो गइल। हमरा के दौड़त न कदम लग जाता रे बबुआ। आ ऊ का करती है घरवा में? अरे तू देखत नहीं का करतिया बबुआ कहिया ले आइबो? अब आई चलो जाता तो हम जल्दी छुट्टी मांगा तनी चली आई। जल्दी से नहीं आवा नहीं हमारे एकदम पूरा कगल ले ना टाइम से खाना देती है ना पीना देती है। हम मन एकदम हाजिर कगल ले बिया। तो बोले ना का बोली हमारा बोला के कुछ जानती है। अच्छा ठीक बा रुको हम ओकर के फोन करत तनी ना। झझक के हमारा के बोल देती है। अच्छा चलो ठीक बाटे का करे के बात तनी ओकर के फोनवा द त का वो करे के फोन बता दे फिर हमारा के जब पिटवाई पर फोन बता कर दे आके। अच्छा ठीक बा चलो वही तरह जितना बुझाई काम करे करा नहीं तो छोड़ दो का करबो। फोन मिला के तनी बतिया दे के बूढ़ा रोज फोन करके उल्टा सीधा सिखावत रहता कि हमारे के रोज गाड़ी देता हूँ फोन पर। ले रे बबुआ से बतिया। हाँ पे बतियाई हम ना बतियाई जाई। ना बतियाई भी ई ना बतियाई हो बाबू। हम कौन सुन रहले हैं कि वो बतियाई नहीं। जाए तो ना बतियाई तो हमहू करके फोन ना करवा जैसे लागत ना कि 1 महीना जिए के बना तो 15 दिन में मुआ दी रे बाबू हमके। अच्छा ठीक बा चिंता मत करो हम आवत नहीं। कहिया ले आइबा बाबू? अब हमें बता दी कि कहिया ले आई छुट्टियां पास करावे दो। ऐसा तो हम साइकिलिया लेके आईती ना। अच्छा ठीक बाटे चलो हम आ जाए। कहिया तो बबुआ? चलो हम तब आवत नहीं कल कल आवत तो। हाँ
ठीक बा बाबू हम साइकिल लेके आवत तनी तब। अच्छा ठीक बा यह हम फोन करब तो स्टेशन पर आ जाई। ठीक बा बाबू ठीक बा। हाँ ठीक बा रख गोल लगा तनी। खुश रह बाबू खुश रह। यो बबुआ का बोला देले बानी तोर ना पूरा करा देले ये के काल है तोरा के खेलवा दे तनी घर चल जेबी अपनी माई की है चल जेबी अपनी बाबू के है वही अपनी भाई के है रही है यो काल है ना तोर काल पूरा करवा के छोड़म जाई ना जाई करतड़ी रुक तो के ना काल काटवा के तो के फेकवा दे तनी कि ना कि तू ओई नैहरे में एकदम सर जेबी रे ए करिए सर जेबी। शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी नहीं कहत रहूं नावे के आवत रहूं कि का करत रहूं। हेलो हाँ बाबू जी हम स्टेशन से बाहर ही आ गल बानी आता नहीं। हाँ हाँ हेलो हाँ बबुआ निकल गल बड़ा स्टेशन से। अच्छा आवा आवा बाबू आवा आवा हम धीरे धीरे आते बनी पैदले बड़ा ना। हाँ ठीक बा आवा बाबू आवा। बा आवत नहीं हम और रास्ता में पैदल आवत नहीं। ठीक बा बाबू आवा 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 हम आते बनी आवा। अरे बाबू लेका हमारा आ गई बोला तनी बाबू। अरे कुशल बाबू कुशल चला बाबू दा झोरा चलो ठीक बा हम लइका भारी झोरा बाटे स्टेशन पर से एकदम हो रे बड़ा भारी बा हो बाबू झोरा तो हरे खातिर कपड़ा उपड़ा लेके आई नहीं। ओहू के कुछ ले लेना चाहत रहल ह तू ही ना कहूआ कि मत लिह। जाए ठीक है रहला ना शरीर सही रहेला बाबू पैसा रुपया का बात नहीं के पैसा रुपया शरीर ठीक पैसो लिया देख ला बबुआ सुनो तड़ा गाना। हाँ हो ना हाँ हो उहे बजावतिया का। हाँ अच्छा ठीक बा चलो हम समझावत तनी ओके। देख ला लेका के तो बजावा बंद कर तड़ी। हाँ बजा ले तनी औरी बजा ले। कहाँ बजाओ आप तो बोली ना लेका का देखला स ना बजावत रही ह एकर रहन नहीं खे हैं बाबूजी झूठे का तोर शिकायत करत रहलन बोल तू का करत रही घरे बैठ के। देख ले बबुआ ना रुको हम अबे के समझावत तनी। ई नौटंकी कैले बिया करे जाए दे बबुआ जाए दो नहीं रुको अरे जाए दे बबुआ नहीं रुको। अरे मुँह जाई हो भैया मुँह जाई। अरे मुँह जाई हो दादा छोड़ दो अरे छोड़ दो अरे मुँह जाई हो दो दे। हैं नौटंकी कैले बिया। अरे बच्चों जाए दुआरे चलो दुबारा ना एक हम अबे भेजब दुआरे फोन दो हम फोन करी ओकरी भाई के हैं बोलाई। फोन करे भाई के बोलाई के गाना से तनी हमेशा सामने रहो मिल के बाप बेटा मारा तो से दोनों